श्री सरस्वती कवचम्। श्रीं ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः। श्रीं वाग्देवतायै स्वाहा फालं मे सर्वदावतु। ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै स्वाहा नेत्रयुग्मं सदावतु। ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा चोष्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तर्पङ्क्ति सदावतु। ऐमित्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्दौ मे श्रीं सदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं विद्यादिस्वरूपायै स्वाहा मे पातु नाभिकाम्। ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतु। ॐ सर्ववर्णात्मिकायै स्वाहा पादयुग्मं सदावतु। ॐ वागधिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वं सदावतु। ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यं सदावतु। ॐ सर्वजिह्नाग्रवासिन्यै स्वाहा गृदिशि रक्षतु। ॐ ऐं ह्रीं क्लीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु। ॐ ह्रीं श्रीं त्रयक्षरो मन्त्रो नैऋत्या सर्वदावतु। ॐ ऐं जिह्नाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु। ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु। ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु। ॐ ऐं सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहै शान्यां सदावतु। ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा चोर्ध्वं सदावतु। ॐ ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहादो मां सदावतु। ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोवतु। इति श्री सरस्वती कवचम्।